के एक होनार हो। जी। सोनार हो, जो सोनार कांई के बहुत ही बड़ो धनवान। अरे। करोड़पति। पैसा रो कोई चीज रो घाटो कोनी। अरे। सोनी जी रे तो आंख ही नी खुले, आगो दियां ही पाछो पड़े। धायोड़ा। धायोड़ा आसा। जी। अबे सोनी जी कांई के सुबह सुबह एक दिन जल्द, पण सोनी जी रे कांई के पेट में औलाद कोनी। जी। बेटो बेटी पेट में पुत्र है ही कोनी, पेट उगड़ियो ही कोनी। अरे सा। तो हाँ, धन घणो है, औलाद नी है, तो पछे औलाद बिना धन अलूणो है। जी। धन रो रुखाळो तो रहणो जरूर है। जी। अब होनार कांई के एक दिन कर सुबह सुबह जल्दबाजी में कोई धोरां माथे गया, कोई काम हो। जी। काम हो तो कांई के होनार तो आपरे निकळ गया धंधा माथे। हाँ सा। हेर लारे कांई के सोनी जी रे घरे एक संत महात्मा आया बूढ़ा। जी। संत महात्मा आया तो आपरा आयन भी गेट माथे कियो, बेन भिक्षा घाल के भाई थारे कने कोई रोटी बाटी है तो जीमां, मने भूखो प्यासो हूँ के। हाँ सा। तो भी सोनी जी रे घराळी है जको कियो भाई संत महात्मा ने हाथ जोड़न कियो, संतां मैं तो इतनी बेगी जल्दी, मारे सोनी जी है जको तो काम माथे गया परा। जी। हेर कोई मारे औलाद है कोनी, टाबर टींगिया, तो मैं जल्दी रोटी बणाई कोनी। जी। हेर आपरो हुक्म है तो शाम री बासी रोटी है तो मैं थाने लाय दे दूं, और रुको घंटो आधो घंटो तो मैं ऊनो भोजन बणाई दूं के। जी। जण कियो बेटा रुके जित्ती तो मने टेम कोनी, हेर शाम री बासी है जको तू मने जिमाई दे के। जी। अब सोनारी है जको बा बासी रोटी ले जाय वे संत महात्मा ने झेलाई। हाँ सा। संत महात्मा ने झेलाई तो वे संत महात्मा है जको भी रेतोड़ा पाछो बीने होनार ने कियो। जी। के बेटा थारे है जको 9 महीने मतलब संतान जलमी के। हाँ। आ मारी के दुआ है, तू मारी आज मतलब भूखा प्यासा ने खाणो जिमायो, जी। तो थने मैं दुआ देऊं के। जी, आशीर्वाद दियो। आशीर्वाद दीवी। जी। वा संत आपरे बे ले रोटी जीमर बे आपरे रस्ते रस्ते बुआ गया। जी। हेर 9 महीना रिया न उण दिन कांई के भी होनारी है जको पेट में बच्चो पड़गो। जी। प्रेग्नेंट रगी। जी। प्रेग्नेंट री तो होनारी 9 महीना, 6-7 महीना आर वो होनार कांई के कठी घूमतो घूमतो गयो तो एक कांई को ठग हो। हाँ सर। ठग हो कांई के संत रा रूप में बणियोड़ो, जी। धूणो धुकायोड़ो। अब होनार एक दिन सतो गयो तो के पूछ ही लां के भाई मारे कांई कंवर जलमी, कांई नखतर है, मतलब केड़ो है, कीकर कांई है। जी। तो होनार जायर बे संतां ने पूछ्यो, आपरे घूमण गयो, घोड़ो ठामियो और गयो बठे बे संतां री कुटिया में। जी। हो कुण के ठग। अब वो ठग भी होनार ने देख्यो और पहचान लियो, भाई वो तो फलाणी फलाणी नगरी रो होनार है, बहुत ही धनवान है। हाँ सर। एन बहुत ही करोड़पति है। इने जो आपां ने लूट लावणो के। जी। अब वो होनार पूछ्यो कि भाई मारे घणा साल हूँ के भाई संतां बच्चो कोई बच्चो बच्ची जलमी। जी। तो भाई केड़ो कांई है, कांई बीरो नाव पतो राखां, केड़ो नखतर है बीरे। जी। तो वो ठग होनार धणी भी ओई जे संत। हाँ, संत यही जे की। जी। अब वो संत बणियोड़ो वो ठग हो जको कियो होनार ने। हाँ सर। के भाई थारे कंवर जलमेला लड़को, जी। जणे तू बहुत ही बड़ो के धनवान है, धन रो रुखाळो है। जी। हेर किन्या थारे लड़की जलमगी नी तो उन दिन थारो धन के जावणो स्टार्ट रहेला, जको की नी बचेला घर में, तू रह जाला के कंगाल के। जी। कंगाल रजी तो अबे भी होनार ने तो भाई वो इतो धन कमायोड़ो और अब लड़की जलमी नी तो बरा रो धन जा परे, जण बा लड़की मारे कांई काम री के। जी। मैं तो के जीवूं दुखी हां के। जी। अब वो सोनार है जो आयर आपरी पत्नी ने कियो, जी। के मैं फलाणी फलाणी जगह संतां ने पूछ्यो, जो मने कीवी के आ बात। जी। जो तू जलम देवे तो लड़का ने देजे, कहूँ लड़की ने जलम दियो नी तो मैं जीवती नी छोड़ूंला के। हाँ सर। अबे भी होनार ने पत्नी ने जको बहुत ही बड़ो अफसोस रे के मारे कोई कितना ही सालां हूँ तो कोई बच्चो जलमी के। हेर ओई कोई ऊंधो भूत कुण घाल दियो के। हाँ, एड़ो उल्टो के। उल्टो कास दिखाई दियो सोनार ने तो के अब केड़ी रिवी के। जी। मारे कांई हाथे है भाई बेटा ने जलम देवणो, बेटी ने जलम देवणो। वो तो वो सांवरो दीवी जकां ने जलम देऊं मैं तो के। जी। मारे तो कोई हाथे कोनी, मैं तो कोई घड़न बेटो बेटी पेट में घालिया कोनी के। जी। अबे वे 9 महीना पूरा रिया न बीरे कांई के सोनारी रे लड़की जलमी। हाँ सर। लड़की जलमी भी होनार ने देख्यो और कियो भाई बधाई दीवी, कियो भाई के थाणे लड़की जलमी के कंवरी के। जी। अभी होनार ने तो वो उल्टो काज बचाड़ो वे संतां रो। जी। के लड़की जलमगी नी तो थारो जो धन पूरो ही लूटीजी, पूरो ही धन जा परी के। हाँ, सत्यानाश। सत्यानाश रेजी। तो अबे बीने वो होनार के, के जणा बीने जलम्योड़ी ने करूं कांई मैं लड़की ने के। जी। अब वो होनार गयो आपरी पत्नी कने। जी। के मैं तने बण दिन कांई कियो के जलम देवे तो तू कंवर ने देजे के मारे लड़को चाहिए के। जी। तू अबे कंवरी लड़की ने जलम दियो तो मारे लड़की के काम री कोनी के। अब होनार है जको आपरी पत्नी कनूं बा लड़की ले रे, मतलब रोई में बी रगो। जी, मारने वास्ते। मारने वास्ते, के मैं इने जीवती नी छोड़ूं के। जी। अब आ लड़की भी होनार री पत्नी है जो थोड़ी दूर भाई आपरो पेटा झाळे, रोवणा रीकणा करिया, पण मिनख रे आगे लुगाई कांई करे। सही है। अब वो आपरी भी लड़की ने लेन भी मतलब जंगल में गयो। जी। क्यों कोई चलाए दे, अपने मारनी जरूरत कोनी के जंगल में शेर अन चीता घणा ही है। जको इने खाजी के कितो मांस है के वो। जी। अब वो होनार लेन गयो तो क्यो नहीं, नहीं के कोई जीवती रह जाला कठी आ के। जी। जीवती रहनी नी चाहिए के जीवती रहेगी नी तो मारे के धन हगळो हड़प जाई। आपां तो एक काम करां के इने दफनाए दां, खाडो खोदर गाड़ दां के। अब होनार कोई हवी हूजी बीने कोई ऊंधी के मतलब वो तो खोदियो खाडो। जी। खाडो खोद और गाड़ न बी लड़की ने बूर न पाछो बी रियो। जी। जी टेम रा कांई के एक दरखत हो कने पेड़ रे माथे बैठी बांदरी। बा देखती। बा देखती ऊभी ऊभी के भाई बच्चा ने गाड़ी है लड़की ने, हेर होनार बूर न पाछो बी रियो। जी। हेर वो आगो निकलियो 10 एक पांवडा और बा बांदरी कुचर बी लड़की ने बाहर काढ़ ली। जी। अब बा लड़की ने बाहर काढ़ ली, बाहर काढ़ आपरे बा छाती रे चिपाई ने आपरे पेड़ में चढ़ गई ऊंची। जी। पेड़ में चढ़ गई तो बी बच्ची ने राखे, आपरा बा बांदरी आपरा खुद रा बच्चा तरो। फुल प्यार करे। फुल प्यार करे। बा लड़की है जको बीने माँ हमजण ढूकी बांदरी नीचे। जी। बा बीरे हाथे बड़ी खुशी हूँ रेवे। बा लड़की ने राखे, आपरो खुद रो दूध चुंगावे, पाळ पोस बड़ी कर दी, कासी मोटी रेगी। जी। 5-8 साल री रेगी। अब बा वीरूं लगाव है, बा बांदरी ने देखे, बा खुश रेवे, बांदरी फल फ्रूट तोड़ देवे, हेर बीने दूध चुंगाए, बहुत ही बड़ी कर दी। हेर बा लड़की रो ना, मतलब देखी रे तो कांई के नी के चांद रे जो इतनी फूटरी बा। जी। तो बा कांई के एक दिन कांई के बठे बी जंगल रे मांयने बेदी आयो, नाड़ी बेदी। जी। नाड़ी बेदी आयो जो बी जंगल में जड़ी बूटियां रे वास्ते। जी। भाई जड़ी बूटियां में दवाई बणावे। जी। तो वो बेदी आपरे जड़ी बूटियां हमालता हमालता तोड़ता पत्ता और जड़ी बूटियां के बी बेदी री बी लड़की माथे बी बांदरी माथे नजर पड़ी। जी, देख लियो। देख ली के आ लड़की है, आ है बांदरी के। जी। अभी जंगल रे मांयने बा लड़की रो रेवणो बहुत ही बड़ो के मुश्किल रेवे के। जी। तो वो नाड़ी बेदी है जो बी बांदरी ने कने बुलाई तो कने की थोड़ो घणो हो जको लालच दियो और बांदरी कने आई। कने आई तो बा लड़की है जो वो बांदरी वो खुद ले ली नाड़ी बेदी। जी। कि भाई अब अठे तक लड़की रो रूप है ना जंगल रे मांयने आपां इने ले लां। हेर बांदरी ने कियो तू ही मारे हाथे हालजे। बांदरी देखी रे तो बहुत ही बड़ी समझणी। कोई जाण इंसान। इंसान नी हमजे जितनी बा हमजती। जी। बा मान गई। अब वो नाड़ी बेद है जको आपरे बी लड़की ने लेन, बी बांदरी ने लेन आपरे कुटिया आई। जी। जो बी कुटिया में ले गो। जी। अब बांदरी बा लड़की बी कुटिया में नाड़ी बेद कने रेवे अच्छी तरह। जी। अभी नाड़ी बेद बी लड़की रो नाम पड़ायो के भाई चंदा। जी। चंद्रमा मतलब चांद जेड़ी बा फूटरी ने इतनी सुंदर, इतनी सुशील, खूबसूरत ही। खूबसूरत ही। जी। तो अब वो काम है जो वो नाड़ी बेद आपरे लावे, दवाइयां बणावे, बा लड़की आपरे पिताजी रे ज्यूं रेवे, वो राखे बेटी तरह बीने। होनार री लड़की ने नाड़ी बेद। जी। हेर बी बांदरी बे तीनों ही खुशी हूँ रेवे आपरे बी झूंपड़ी में। जी, हंसिया खुशिया। हंसिया खुशिया। जी। एक दिन कांई करियो कि बी जिते लारे पछे बा बी होनार रे 9 महीना पछे कांई के बेटो जलमियो। जी। बेटो जलमियो तो वो बेटो ही मतलब आ तो लड़की तो रेगी मोटियार। जी। बी नाड़ी बेद कने। लारे वो बेटो ही जवान रियो होनार रे। हेर बेटी ने तो मार दी, कियो मरगी बा तो बीने मतलब गाड़ दी के। भूलगा। भूलगा। जी। वो लड़को जो एक दिन कांई के आपरे कने हा कोई हाली बाळ दी, जका ने लेन कियो कि भाई आपां जंगल में मतलब हालां के शिकार करने के। जी। घूमने वास्ते। अब वो शिकार करने निकलिया बठे जंगल में तो कांई के बीने होनार लड़का ने कांई के हाप खाई गो। जी। हाप डसगो तो वो मतलब बीने गेला छठण ढूकी तो बे कने हा नी सैनिक हाथे हाली बाळ दी। जी। जका ने ध्यान हो के अठे जंगल में नेड़ी नेड़ी दूर में के एक नाड़ी बेद है के। जी। जको लेन बीने कंवर ने बठे लेन गया होनार कंवर ने। जी। बी नाड़ी बेद कन लेन गया तो बी जार नाड़ी बेद ने हेलो पाड़ियो। जण आगे बा होनार री खुद री लड़की। जी। बा कियो भाई के मैं मारे गुरुजी तो अठे है कोनी, बे तो कठी धोळा माथे गियोड़ा है। हेर थे केवो तो मैं इने दवाई दे सकूं के। जी। अबे कियो के जको दे जको बात करन ओ तो बारी रो प्राण निकल जी के नाग डचियोड़ो है न हटके दवाइयां दे के। जीवतो कर। जीवतो कर के इन फटाफट रेडी कर के। अब आ लड़की होनार आली हो कुण के बीरो खुद रो भाई, पण भाई ने ठा नी के मारी बहन है, बहन ने ठा नी के मारो भाई है। जी। अब वा नाड़ी बेद री वे दवाइयां बनावड़ भी नॉलेज हेंगो। जी। अब वा भी दवाइयां दीवी र घासा लगाया न बो तैयार टंच रेगो होनार रो लड़को। अरे। होनार लड़को तैयार रियो और बो देखी न आगे देखे बा सुंदर है सुशील बा लड़की फिरे। जी। बा चंदा। अब बिन कांई के मतलब ओ कियो पनीजणो तो अपन इनीज पनीजणो के। जी। पर इत्ती तो नाड़ी बेद है, इत्ती होशियार है। अरे। यानी इत्ती या फूटरी है। हाँ। अपन शादी करनी तो ईरूंज करनी के। जी। अब वो जायर कांई हट झट झेलर आपरे घरे गियो। घरे जायर आपरे पिताजी ने माँ ने कियो के फलाणी जगह नाड़ी बेद कने लड़की है, जी। ब्याव करूँ तो के मैं बीरूंज करूँ के, नीतर मैं कोई आज करूँ कोई काल करूँ के। जी। अब वे कियो होनार कियो के भाई ठीक है, पूछां नाड़ी बेद ने थारो ब्याव करावां के। अब वो नाड़ी बेद कने होनार गियो। जी। तो होनार कन कांई वो नाड़ी बेद कांई पतो लगा लियो, किरी कांई लड़की है, किरी कांई बठू ही जठू पूरो एड्रेस पतो भी नाड़ी बेद ने ध्यान के ई होनार री जा लड़की है। जी। है ओ होनार रो लड़को है, तो बेन भाई ने के कीकर पनीज सके के। जी। अब वो नाड़ी बेद होनार कियो के वो नटगो। कि भाई मैं मारी के लड़की ने नी पना सकूं इने। जी। तो जण बे कन्ने हाली बाल दी ना, जको बी नाड़ी बेद ने कियो के शुक्र मना नी के इता ऊंचा घराना में ने, इता सोनी जी रे घर में करोड़पति में थारी बेटी रो हाथ मांगे के। जी। तो तू ही तो भाग्यवान है के इता थारा कटे किस्मत है के। बे यूं करन कांई के बी नाड़ी बेद बे बीरा हाली बाल दी होनारा भेजोड़ा नी बठे। जी। तो झापर झुटिया करन लूगा। झापर झुटिया करियान क्या जिते बा बांदरी जुड़परी बेने ऊंची चढ़गी पेड़ माथे। जी। बी नाड़ी बेद ने बा बचाई लियो। अबे के बठू तो बिन मना कर दी, क्योंकि नाड़ी बेद ने ठा ही के आ ईरी बहन है, मैं इन कीकर पनाऊं के भाई ने के। जी। वा बठू बिन पनाई कोन, थोड़ा दिन रिया न के बठे हिकार करने वास्ते एक राजा रो कंवर आयो। जी। जंगल में। राजा रो कंवर आयो तो राजा रो कंवर कांई के बी लड़की ने देखी ने बी नाड़ी बेद कने ही नी बा चंदा। जी। तो बिने बा पसंद आयगी। के पनीजणी ती नाड़ी बेद री लड़की ने इज पनीजणी के मने। जी। नीतर तो कंवारो ही रेवणो के। अब वो राजा रो राजकंवर है जको जाय पाछो और आपरे रियाणो करन हुई गो। रियाणो करन हुतो तो बे आपरे हाली बाल दी र बे राजा न राणिया ने पूछ्या कि बात कांई है, कंवर के निंगे ही कोना आज किता ही दिनों के। जी। तो हाली बाल दी होध्यो न के कंवर है जो घोड़ा रा पायगा में रिसाणो करियोड़ा और हुता कंवर साहब। हुता तो कियो कंवर साहब अठे कीकर हुता हो, माने तो का पूरा मतलब मेल रे मांयने तहलको मचोड़ो पड़ियो के राणी ने ना राजा साहब ना तीन तीन दिन रोटी जीम्या नी के। जी। कियो भले ही की रो राजा ने राणी ने केवो के फलाणी जगह के नाड़ी बेद है जंगल रे मांयने कुटिया है बीरी, बठे है के लड़की। बी लड़की ने पनाओ तो मैं जीऊं, नीतर तो मेल माथू पड़न के मैं तो मरूं के। वा जायर बे हाली बाल दी कियो राजा ने, तो राजो कियो के भाई कंवर ने मनाई तो लावो, पनावां, जावां बेदी कने आपरी बीर लड़की रो हाथ मांगां, क्यों कोन पनावां, नीतर जण थने मोटा ठिकाणा में पनावां के, मोटा घराना में के। अब वो तो ही कंवर ने मनाए लाया, अर वा राजो है जको भाई आपरा हाली बाल दिया ने मेलिया बठे नाड़ी बेद कने। हाँ सर। के भाई जाओ और बीरी कंवर लड़की है जको मांगो के। वा गया अर नाड़ी बेद है जको भाई बिने ध्यान नी के भाई राजा रो कंवर है। हेर आपा अबे मोटो टाबर है, है ना भाई, मतलब जंगल में आपा क्यों राखां? आपा ने पनावणी है के। वो नाड़ी बेद कियो के भाई राजा साहब ने मारे कने भेजो, तो मैं जको भाई मारी लड़की ने जरूर के भाई राजा रा कंवर ने पनाऊं। जी। तो बे राजा रा हाली बाल दिया जको गया पाछा राजा साहब कने। जी। राजा ने जाइन कियो के भाई थाने बे नाड़ी बेद है जको राजा साहब थाने खुद ने बुलाया के भाई राजा ने भेज दो, तो मैं जको हुंकारो भर ले जिते मारी बेटी ने मैं पूछ लूं, फेर जरूर के राजा रा कंवर ने पनाऊं के। जी। अब वे रिश्ता रे वास्ते राजा साहब खुद गया, आपरा सैनिक न राजा रो कंवर न। जी। तो बठे जको वो नाड़ी बेद जको राजा ने बिठाण कने हेन हेंग बात ही जो डिटेल बताई दी। हाँ। कि भाई म्हारी लड़की तो राजा साहब थाणा कंवर ने मैं पनाऊं। जी। पण आ बात है के फलाणा फलाणा होनार री के लड़की है। जी। अर बो इरो पीछो करियोड़ो है कि इने मारणी चावे। तो थे इने बचा सको, अर थे भले आपरा कंवर ने मैं पनावण ने तैयार हूँ, पण रक्षा इरी थाने राखणी है के। जी। राजो कियो कि भाई म्हारे कंवर री पत्नी बणी, म्हारे बेटा री बू है, अर मैं पछे नी रक्षा राखूं जण दूजो कुण रक्षा राखी के? वाह भाई, राजा साहब कियो थाने टेंशन लेवणी के काम कोनी, नाड़ी बेदी ने कियो। हाँ, मैं अब हमाल। मैं म्हारे के भाई हमाल लेऊं। जी। अबे जको बे अच्छी तरह वो नाड़ी बेद जो बी लड़की ने पनाई दी राजा रा राजकंवर ने। जी। राजो है जको मतलब आपरा राजकंवर ने पनाए धूम धाम ऊं ढोलां रे ढमकां ऊं अर आपरे घर ले गा सा। जी। अर बा बंदरिया ही हाथे दायजा में। जी। नाड़ी बेद कियो भई म्हारे कन दूजो तो कीं देवण ने है कोनी। हाँ। अर मैं तो इने पाळ पोट तुन मोटी करी। अर आ बांदरी इरी माँ है, आ ई रक्षा करी इरी। अर आ इर बिना रेवे नी, इर बिना आ रेवे नी। सही। अब आ बंदरिया ही बीरे मेल रे मांयने हाथे। जी। एक दिन कांई जोग संजोग एड़ो रियो जो भई होनार रे बी राजा रे कांई के गहरी दोस्ती। जी। मतलब होनार रे जो दोस्त हो बी राजा रे। जी। तो बी राजा रे दोस्त हो तो बठूं कांई बा नाड़ी बेदी कने रियोड़ी। बा जाणती। बा जाणती है, क्यों बीरे तो बे गुरुजी जाण देखे तो बे ही जा, पिताजी हा तो बे ही जा। हर चीज मतलब बा पूरी बी नाड़ी बेद कनूं कला हीगी। जी। भाई केड़ी कोई बीमारी रेवे, केड़ी कोई चीज मतलब री रे तो बा तैयार कर दे सीन में। जी। तो बी होनार कने की बीमारी लागी जको बो होनार बठूं हमाचार हुणिया के राजा रे कंवर री पत्नी है नी, जी। बींदणी जको बा है जको मतलब एड़ा एड़ा के भाई तैयार कर दे केड़ी बीमारी रे तो। हाँ, दवाई दे दे। दवाई दे जको। जी। जण बो होनार कियो भाई के एड़ा तो कोई भाग्यवान है जका ने बींदणी मिले के भाई म्हारो दोस्त है के राजो तो। जी। तो आपां है जको राजा रे गढ़ में हालां के। तो अब वो होनार आपरी पत्नी ने बेटो और बे तीनों है जको राजा रे गढ़ में आया। जी। गढ़ में आया तो राजा ने कियो के भाई म्हारे है जको फलाणी कोई बीमारी रेगी, अर मैं हमाचार हुणिया के थाणे बींदणी सा है जको दवाइयां दे देवे, तो मने है जको मतलब आ बीमारी म्हारे कटावणी है के। जी। तो वो राजो कियो भई आपरे व्यवस्था कर दी बढ़िया कमरा रे मांयने, अर बिठाण दिया के जरूर के आपरे दवाई दवाई दे ही जा, नाड़ी बेद जाणे तो आपरे भाई बीमारी री इलाज कर, क्यों कोन करे के। अब वो राजा रो राजकंवर है जको बेने है मतलब खाणा री हाणा री सब सुविधा कर दी, अलग कमरा में बिठाण दियो। अर बी लड़की ने ठा पड़गी के ए तो म्हारा माँ न बाप है के, अन म्हारो भाई है। जी। अब मैं एण निजर धके कीकर जाऊं? जी। अर जाऊं तो ए मने जीवती छोड़े कोनी। जी। मेरे मन में खुरखुरो, बा पाछी आगी आगी हिरके। अर बो जिते ही बो होनार है जको बी राजा साहब बातां करे, शोभा करे के एड़ी बींदणियां तो कोई एन भाग्यवान रे जका ने मिले के। जो के इतना मोटा मतलब है, कोई बीमार रेवे, कोई एने दवाइयां दारू देवे, एन किस्मत आला ने मिले के। अब वो नाड़ी बेद बा दवाइयां देवे जड़ी बूटियां री, बी होनार ने आपरा पिताजी ने बा दवाइयां दे तो बो आपरा पति ने कियो, जी। बी राजकंवर ने के, जी। मैं नी जाऊं, थाने मैं दवाई बणाइन दे दूं, जी। जको थे दवाई एने दे दो के। जी। अब वा दवाई बणाइन देवे, जो वो राजकंवर जो बी होनार ने दवाई देवे, अर वो एक कोस लियो, दो कोस लियो, चार कोस लिया, वो रड़ी रेट रेगो होनार। जी। रड़ी रेट रियो तो 4-6 महीना में तैयार टंच रेगो। जी। एक दिन वो होनार कियो के भाई मैं जको म्हारे तरफ हूँ के मतलब इनाम देवणी चाहूँ आपरी बींदणी सा ने, अन मतलब के भाई एड़ी बींदणियां तो के किने मिले के भाई कोई किस्मत आला रे नी, कोई भाग्यवान रे नी, जका ने मिले, मैं बिन के मिलणी चाहूँ के। जी। जण वो राजो कियो के भाई जरूर मिलाऊं, क्यों नी मिलूं के म्हारी के बींदणी हूँ के। जी। तो वो राजकंवर ने कियो के भाई जा बेटा री बू बगा कियो के थारी बींदणी ने बुलाइन ला, अर सोनी जी मिलणी चावे। अर बी राजा ने जको हेंग बात री ध्यान नी के आ ईरी खुद री बेटी है के। अन ओ खुद कांई के नी, अब बेटी लार दौड़तो दौड़तो फिरे न बी टेम रा तो के बेटी में खुद में ही जो बेला बिताया के। जको बाप हागे जे राजा ने हर बात री रती रती री ध्यान ही। तो अबर वो कंवर गयो आपरी पत्नी ने बुलावणे के भाई बे सोनी जी है जको थारूं मिलणी चावे। मने ध्यान हो के ओ मारो बाप है, अब ठा पड़गी तो मने के जीवती छोड़े कोनी। जी। तो बा है जको आई तो ही डरती डरती आइन बीरूं मिलीन के बो मतलब वो होनार है जको पछ पहचान ली वो बेटो। जी। के आ लड़की तो बी नाड़ी बेदी कने ही जको ही है, आ तो म्हारी खुद री बेटी है के। जी। बो जका पहला बो होनार कियो, जण बो राजो कियो के किस्मत आळा ने बेटियां ही मिले के, बेटा री बींदणियां काई मिले के। जी। तो थू हो के मतलब बिने किस्मत फुटोड़ा रो के। जी। जण थू बेटी ने जो मतलब के दिन मारी ने के बेटी जलमे नी घर में, जण जो लिछमी जापरे के। बेटियां जलमे नी जण घर में के लिछमी आवे सोनी जी, के लिछमियां जावे कोनी के। बेटियां तो के भाग्यवान रे न आपरा भाग है और किस्मत के हाथ लेन आवे। कोई बाप रा भाग री खावे कोनी, बाप रा किस्मत री बे नी खावे, बे आपरा खुद रा भाग रो, आपरा खुद रा किस्मत रो खावे। तो म्हारी कहानी आपने केड़ी लागी, बढ़िया लागी रे तो लाइक, शेयर, कमेंट जरूर करजो सा। राम राम। राधे राधे। जय श्री कृष्ण।